ए ददा, 7 बज गे, मैं अभी उठत हवं। आज करवा चौथ हे अउ काम भी बहुत हे। काय करंव, का करंव? ब्रश तो हो गे, अब जात हंव बहारहूं। दिन भर काम करे के बाद भी काम ह बच गे अउ अब्बड़ जोर से भूख लगे ल। ए साबूदाना ल भी खा लंव का? नहीं, नहीं, सबर रख पाहून, सबर रख। संगवारी हो, शाम हो गे अउ सुबह कन हमन ह नहा धो के, मतलब दोपहर हो गे रहिस। त संगवारी हो, बरस उरस करे के बाद हमन ह नहा धो डले हवन अउ पूजा पाठ के सब सामान ला बना डरेन, काबर दोपहर हो गे रहिस त टाइम होतिस। अब शाम हो जाथे, शाम होए से पहिली फूल हमन ह आए हवन टोरे बर, काबर दिन बुड़िस तहाँ फेर टोर नहीं सकन। चल जल्दी जल्दी टोर, नहीं फेर कोनो चुरा के लेग जही। अच्छा। ए, ए दे तोर लिपस्टिक गिरे हवय। गजब बेइज्जती है। ए ह मोर लिपस्टिक नोहे। तोरे ताय, उसने कलर के तो लगाए हवस। हाँ, नोहे, तो लिपस्टिक नोहे, ते काला मोला दे दे हस ते? काय तय बहिनी? अउ तय लगाए हस उसने हे, सेम टू सेम तो दिखत हे, एल धर मोर में काय झूठ बोलथस? इही लगावत होबे लिपस्टिक ले हो कहिथस। ए मोर लिपस्टिक नहीं होई दीदी, तोरे होही, तू लगा हे तइसने कलर तो दीदी दिखत हवय। भाई गे झूठर्री। चल त फूल टोरबो, सांझ होवत हे। अतने फूल नहीं हवय। चल ना, भूख तो लगत बहुत जोर से। अभी झाड़ू पोछा करे पूरा बचे हवय, पूजा के तैयारी बचे हवय, बहुत टाइम लगही। तब तक अउ जोर जोर से चूहा कूदे ल धरही तोर पेट में। मोला त नहीं लगत हे, तैं कतेक भूखा जात हस, नहीं समझ में। फूलो नहीं दिखत हे। काय सरग में चढ़ गे हस तैं बहिनी? सब काम निपटाए के बाद अब हमन हर आगे हवन छत म रंगोली बनाए बर। दोनों झन बनात हन अपन अपन बर रंगोली, दोनों देरानी जेठानी। वो अपन बर बनात हे, मैं अपन बर। अब पानी उनी छींच के मस्त रंगोली बनाए के तैयारी शुरू हो गे हमर। 6 बज गे हवय। ओखर बाद अब हमन ह रंगोली बना के जाबो, तैयार होके पूजा पाठ के तैयारी में तहाँ फिर लग जाबो। त संगवारी हो, मैं ह तैयार हो गेंव अउ आज कुछ नया तरीका से साड़ी पहने के ट्राई करत हवं मैं ह। देख तो साड़ी के फूल बनात हवं, कैसे लगत हे? तैयारे होए में 1 घंटा लग गे, 8 बज गे। पूजा पाठ कतका बे करबो, चांद भी अभी निकले नहीं हे। ए दे थाली, ए थाली, ए छन्नी, लोटा, इही हवय। इही लोटा में पानी पीबो। अब एह पूजा के सामान हे, देख, आलता, टिकली, बिंदी, ये तो लेटेस्ट न्यूज़ है। सब। अउ एह करवा ए, ए वाले में पानी रितोबो। अच्छा। अउ एमा मतलब गेहूं वेहूं, फल फूल जो भी डालना हे, तेला एमा डालबो। ए दे मोर करवा। त ए देखो संगवारी हो, ए दे करवा, थाली अउ पूजा के पूरा सामान तैयार हो गे हे हमर। अब तैयार होबो तहाँ सीधा पूजा पाठ करबो। ओखर बाद तहाँ चांद के इंतजार रही, काबर के पेट में चूहा कूदत, कतना बे चांद निकलही तहाँ खाबो गबर गबर। खच्चर नहीं है ना, हमन ह आराम से खा। अच्छा। इही म अपन पति के मुंह ल देखबो हमन ह, त छन्नी दिखही के चांद दिखही, चांद ल देखबो धुन पति ल देखबो, पति ल देखबो धुन चांद ल देखबो, समझ नहीं आते मोर। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। लगथे इही म चांद ल देखबो, पति ल अइसे करके देखबो। चल, त पूजा के तैयारी पहली कर लेथंव, ओखर बाद तहाँ फेर एला करहूँ। मैं तो तैयार हो गेंव, मोर देरानी ह तैयार होए धुन नहीं, देख के आथंव। हो गेस तैयार? हाँ। आज इनला मजा चढ़ा के रही, आज इनला मजा चढ़ा के रही। आवा दोनों झन वो। काय हो गे दादी? आज समाचार म सुने हवं, 12 बजे निकलही चांद ह। अउ तुमन तो मटमट ले 6 बजे के तैयार हो गे हव। या। इहिला लुलचा के रइहूँ आज। निकलही, हमर का होही, अभी तो 9 नहीं बजे। लुलचा के रइहूँ, ये मन ला लुलचा के रइहूँ। ये लुलचा के रइहूँ। कौन है ये? कहाँ से आते हैं ये? अभी रात के बज गे 9 अउ हमन ह करुआ माता के एदे स्थापना कर देन, कलश वलश बना के। एदे आगे मोर देरानी ह, अब पूजा पाठ करबो दोनों झन मिलके, ओखर बाद तहाँ फिर चांद के इंतजार करबो छत जाके। उठ, उठ, 12 बज गए। कतका अच्छा सपना देखत रहेंव, आँख उठा दिस। आज करवा चौथ हे, भुला गेस का? मेरे को जाना पड़ेगा। अगोरत अगोरत 12 बज गए, चांदे नहीं उगे। 12:30 बज गए। निकलही धुन नहीं निकले, समझ नहीं आते। अउ तो भूखो लगत हे, प्यासो लगत हे। बेचारा लइको मन ह सो गए। अगोरत अगोरत पूरा खीर ह घला सेट हो गए हे बस। उनकर का हाल चाल हे? देख, जाके तो सो। आ ना वो, चांद ला देखबो, खा पी डरे हस तइसे लगथे। वाह, मोबाइल कोचकत मन के। संगवारी हो, भूख अउ प्यास में एकदम पेट ह कइसे लगे ल धर लिस। तब जाथन महादेव के मस्तक म विराजमान करथे चंद्रमा ह, त उही ला चंद्रमा समझ के पूजा करके उपवास ला तोड़बो। अउ देख कइसे आके बैठ गे दुवारी में, एला जादा भूख लगत हवय बिचारी ह। अहू ले हे, भूख के मारे दहू भर लड़खिया गे हे, उठे नहीं सकत हवय। त जाओ तुमन पूजा करे ला। गजब बेइज्जती। अब महादेव के ही पूजा करके पूजा पाठ करबो, तहाँ फरहार करबो। काबर सुबह के चांद के कोई महत्व नहीं है। अच्छा। त महादेव के ही पूजा करबो संगवारी हो। त बने रहो हमर वीडियो में लास्ट तक के। हमर वीडियो में खात पियत तक के अब अतका टाइम में देखे हो, लास्ट ला जरूर देखू। त चलो मिलथन पूजा करे के बाद खाए बर। बेटा, मन में लड्डू फूटा। 1 बजे चांद ह निकलत हे, अउ एदे सब सामान ह रखाए हे, केला, साबूदाना, पूड़ी उड़ी। अब तो खाए के मन नहीं करत हे, देखे के पेट भर गए। एदे सेब हे, केला हवय, पूड़ी हे, अउ एदे साबूदाना ल मैं ह फिलहाल अभी खावत हवं। अउ खीर ह तो हमर पूरा सेट हो गए हे, सेब केला रखाए हवय, पूड़ी बटर रखाए हे, खाए के मन नहीं करत हे अब।